अस्सलाम वालेकुम एवरीवन, आप सबको रमज़ान नशरियात में खुश आमदीद कहते हैं और एक बार फिर से रमज़ानुल मुबारक की बहुत सारी मुबारकबाद देते हैं। और रमज़ानुल मुबारक ख़त्म होने में कुछ ही दिन बाकी हैं, आधे से ज़्यादा मंथ जो है वो गुजर चुका है और हमने जिस महफ़िल का आगाज़ किया था उसके बारे में आपको डेली रिमाइंडर्स दिए जाते हैं कि रोज़े का असल मकसद क्या है। महफ़िल सजाई जाती है हमदे बारी ताला से, नात रसूल मकबूल से, और जो भी सवालात होते हैं ख़ास व आम के जहन में वो भी हल किए जा रहे हैं। और इस महफिल का जो आगाज़ है आज फिर से करते हैं। बिल्कुल ठीक बात है। तमाम अहबाब को अस्सलाम वालेकुम। मेरी पूरी टीम की जानिब से आपको रमज़ानुल मुबारक की ये जो बाबरकत घड़ी हैं बहुत बहुत मुबारक हों। आज 16वां रोज़ा है और इस सफ़र को 16 दिन हो चुके हैं और अब जो बाकी दिन हैं वो कम रह चुके हैं। मतलब कि हमने 16वें रोज़े में मौजूद हैं, आज 16 रोज़े मुकम्मल हो जाएंगे। अब इसके बाद या तो 14 रोज़े होंगे या 13 रोज़े होंगे। तो दुआ यही है कि हम इस वक्त को कीमती बनाएँ और ये वक्त हमारे लिए रोज़े मैशर जो है बाइस मग़फ़िरत बने और हमारे सिफारिशी के तौर पे जो है अल्लाह के हुजूर पेश हो। और मेरा ख्याल है कि आज की महफ़िल का बाकायदा आगाज़ करते हैं और अली रज़ा मुस्तफ़ाई हमारे साथ मौजूद हैं और इनसे दरख्वास्त है कि हमदे बारी ताला से हमारी महफ़िल का आगाज़ करें। हम्द है उसके लिए जिसने उतारी हम्द है, हम्द है उसके लिए जिसने उतारी हम्द है, आले अहमद असल में सारी की सारी हम्द है। और कब्र में दो नूर चमके और मलक कहने लगे। इस हम्द और नात का फ़ायदा हमें दुनिया में तो होता ही है, मरने के बाद कब्र में क्या फ़ायदा होगा। शायद बता रहा है हम्द है उसके लिए जिसने उतारी हम्द है, आले अहमद असल में सारी की सारी हम्द है। कब्र में दो नूर चमके और मलक कहने लगे ये तुम्हारी नात है और ये तुम्हारी हम्द है। क्योंकि साहिबे हम्द के अहमद की तरफ देखेंगे, मसनदे सैयदे अमजद की तरफ देखेंगे, नामा किस मुंह से देखेंगे बरोज़े माशर। हम तो बस प्यारे मोहम्मद की तरफ देखेंगे। और आप जब अपने ग़ुलामों में पुकारेंगे मुझे, बादशाह उठ के मेरे कद की तरफ देखेंगे। आप जब अपने ग़ुलामों में पुकारेंगे मुझे, बादशाह उठ के मेरे कद की तरफ देखेंगे। हम नज़र फेर के रंगीनी दुनिया से मस्जिद नबवी के गुंबद की तरफ देखेंगे। कब्र में दो नूर चमके और मलक कहने लगे भैया ये तुम्हारी नात है और ये तुम्हारी हम्द है। ज़ेर खंजर शाह पुकारे कुल हुवल्लाहु अहद, गैब से आवाज़ आई ये हमारी हम्द है। गैब से आवाज़ आई ये हमारी हम्द है। बस अल्लाह तू रहीम है, तू करीम है, तेरी ज़ात सबसे अजीम है। हम पर भी हो तेरा करम, तेरे करम पे हमको यकीन। बहुत ही खूबसूरत अल्फाज जो है हमदे बारी ताला पढ़ रहे थे और ये वो गालबन नसर में ही पढ़ रहे थे, तर्ज के बगैर पढ़ रहे थे। बड़ा खूबसूरत जो है हम थी। आगे बढ़ते हैं नशरियात में और दावत देते हैं सिटी ट्रैफिक पुलिस से हमारे साथ इंस्पेक्टर मकसूद अहमद सुलैरी साहब मौजूद हैं और आपसे दरख्वास्त है कि नात रसूल मकबूल जो है सुनाई जाए और हमारी महफिल को चार चांद लगाए जाएँ। जी इंस्पेक्टर साहब। सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। जब मस्जिद नबवी के मीनार नजर आए, अल्लाह की रहमत के आसार
نظر آئے اللہ کی رحمت کے آثار نظر آئے منظر ہو بیان کیسے الفاظ نہیں ملتے منظر ہو بیان کیسے الفاظ نہیں ملتے جب سامنے آنکھوں کے دربار نظر آئے جب سامنے آنکھوں کے دربار نظر آئے مکے کی فضاؤں میں طیبہ کی ہواؤں میں مکے کی فضاؤں میں طیبہ کی ہواؤں میں ہم نے تو جدھر دیکھا انوار نظر آئے ہم نے تو جدھر دیکھا انوار نظر آئے جب مسجد نبوی کے مینار نظر آئے ماشاءاللہ بڑی خوبصورت آواز میں بڑا خوبصورت کلام پڑھ رہے تھے. میرے خیال ہے نشریات میں آگے بڑھتے ہیں, آج کی محفل کا باقاعدہ آغاز کرتے ہیں. آغاز میں آپ کو بتاتے چلیں کہ ہمارے پاس 2 بائکس موجود ہیں جو اب بڑا کم وقت رہ گیا ہے آپ احباب تک پہنچائیں گے بطور عید گفٹ. ایک بائک فرائی چکس کی جانب سے بھجوائی گئی ہے اور ایک بائک جو ہے رحیم سٹور کی جانب سے بھجوائی گئی ہے, اور رحیم سٹور کی تمام برانچز پہ آپ رمضان آفر کے تحت رمضان کا جو ڈسکاؤنٹ لگا ہوا ہے ہر اشیاء پہ 20 سے 30% وہ انجوائے کر سکتے ہیں. آج کی نشریات کا باقاعدہ آغاز کرتے ہیں. آغاز میں آپ کو
اپنے جو مہمانان گرامی ہیں ان سے آپ کا تعارف کروا دیتا ہوں. ہمارے ساتھ جو ہیں وکاس بھائی موجود ہیں, ڈاکٹر وکاس جعفر صاحب, اور بہت شکریہ جی آج بھی آپ تشریف لائے. اور ڈاکٹر صاحب جو ہے پہلے روزے سے ہی ہمارے ساتھ موجود ہیں اور انشاءاللہ آخری روزے تک ہمارے ساتھ رہیں گے بشرط زندگی. اور دوسری طرف ہمارے ساتھ موجود ہیں پروفیسر محمد زبیر کلیم صاحب جو کہ ایجوکیشنسٹ ہیں اور موٹیویشنل اسپیکر ہیں. تو آج کے محفل کا آغاز کرتے ہیں. آج کا جو ہم نے ٹاپک چن رکھا ہے وہ ہے نماز اور طہارت. ہم نے اس ٹاپک پہ پہلے ایک دن بات کی تھی لیکن اس دن ہم تفصیلی طور پہ اس پہ بات نہیں کر سکے تھے, تو ہمیں کچھ احباب کی جانب سے کہا گیا کہ نماز اور طہارت پہ تفصیلی طور پہ گفتگو ہونی چاہیے. آپ کو جیسا کہ پتہ ہے کہ نماز اسلام کا بنیادی رکن ہے اور نماز ادا کرنے کے لیے آپ کو طہارت جو ہے وہ اس کو حاصل کرنا بڑا ضروری ہے. تو آج کے اس پروگرام میں انشاءاللہ طہارت کے حوالے سے, طہارت کے جو تمام تر مسائل ہیں کس طرح سے حاصل کی جائے, ظاہری جو ہے وہ طہارت کیا ہے, باطنی طہارت کیا ہے, تو آج کی نشریات کا آغاز کرتے ہیں. اور ڈاکٹر صاحب سے جو ہے طہارت اور نماز کے حوالے سے ہماری رہنمائی فرمائیں, آپ سے درخواست ہے. نحمدہ ونصلی علی رسولہ الکریم, اما بعد, بسم اللہ الرحمن الرحیم. علی بھائی, جیسے آپ نے اپنا آغاز میں کہا کہ اللہ تعالیٰ نے جو ہم پر احکامات کا ایک ہمارے اوپر فرائض کا جو ایک اللہ تعالیٰ نے سسٹم ہمیں دیا, جیسے کہ نماز ہے, روزہ ہے, حج ہے, زکوٰۃ ہے, تو اس کے کچھ پری ریکوزٹس بھی ہیں. اس کے پہلے کچھ کام کرنے والے جن کو ہم شرائط بھی کہتے ہیں, وہ شرائط پوری ہوں گی تو وہ عبادت کنسیڈر ہوگی. بالکل ٹھیک ہے. تو سر دست جس کا آپ نے ذکر کیا طہارت کا, بالکل, تو یہ یاد رکھیے کہ ایک نجازت جو انسان کو لگ جاتی ہے, اور نجازت کی دو قسمیں ہوتی ہیں, ایک نجازت حقیقی ہے اور ایک نجازت خفیفی ہے. ٹھیک ہے. تو جو نجازت حقیقی ہے جس کا نص قطعی سے ثبوت ہے, جس کا ذکر جو ہے قرآن و حدیث کے اندر آ گیا واضح طور پہ, تو وہ اگر لگ جائے جسم پر یا کپڑوں کے اوپر تو اس کو دور کرنے کے لیے جو ہے وہ ضروری ہے, کیونکہ اگر آپ اس کے ساتھ نماز پڑھیں گے یا کوئی عبادت کریں گے تو وہ اللہ تعالیٰ قبول نہیں فرمائے گا. ٹھیک ہے. تو جو نجازت حقیقی ہے, جیسے بول و براز ہوتا ہے انسان کا, یہ بہنے والا خون ہے, یا حرام جانوروں کی جو بول و براز ہے, وہ بالکل یہ شراب ہے یا سور کا گوشت ہے, یہ وہ سب چیزیں نجازت حقیقی میں آتی ہیں. ٹھیک ہے. تو علماء نے کہا کہ یہ ایک آپ ہتھیلی کو جب کرتے ہیں نا تو یہ 1 دینار جتنی جگہ بنتی ہے, اتنی. آپ سمجھ لیجئے کہ پہلے زمانے میں 1 روپے کا ٹھپا آتا تھا, بڑے سائز کا سکہ جو آتا تھا, وہ سکہ جو ہے وہ سمجھ لیجئے وہ آپ سمجھ لیں 1 درہم کے برابر ہے. تو اگر اتنی نجازت اگر آپ کے کپڑوں کو یا جسم کو لگ گئی ہے, تو اگر اس سے زائد ہے تو جب تک آپ اس کو نہیں دھوئیں گے تو آپ وہ عبادت نہیں کر سکتے. یہ نجاست حقیقی کی بات ہے. صرف دھونا ضروری ہوتا ہے, اس کو دھونا ضروری ہے, اور جسم کو پاک کرنا ضروری نہیں ہوتا. نہیں, اب کپڑوں کے اوپر لگ گئی تو کپڑوں کو صاف کریں گے, جسم پہ لگ گئی تو جسم کو صاف کریں گے. اچھا, دوسرے نمبر پہ اگر اس سے کم ہے, 1 درہم سے اس کی چھینٹ پڑ گئی ہے, تو اگر وہ چاہے غلاظت حقیقہ کی پڑ گئی ہے, تو اگر آپ اس کو نہ بھی دھوئیں گے تو کراہت کے ساتھ وہ نماز ہو جائے گی. ٹھیک ہے. لیکن اگر دھو لے تو بہتر ہے. لیکن جو نجازت خفیفہ ہوتی ہے, مثال کے طور پہ وہ جن کا ذکر اس طرح نہیں ہے, جیسے حلال جانوروں کا بول و براز ہے, جیسے گائیں ہیں, بھینس ہے, بکری ہے, ان کی اگر نجازت لگ گئی ہے تو اگر وہ 1 درہم سے زائد بھی ہے تو کراہت ہے. ٹھیک ہے. اس کے ساتھ بھی نماز جو ہے وہ ہو جاتی ہے. اچھا, اب آپ نے کہا کہ جس طرح طہارت کے بارے میں اللہ تعالیٰ نے, آپ دیکھیں کہ یہ حضور اکرم صلی اللہ علیہ وسلم کو آپ نے فرمایا مجھے 5 چیزوں سے سابقہ انبیاء کے اوپر امتیاز دیا گیا. ٹھیک ہے. ان میں سے ایک امتیاز یہ بھی ہے کہ میرے لیے, میری امت کے لیے پوری زمین کو اللہ نے مسجد بنا دیا. ٹھیک ہے. آپ کہیں بھی نماز پڑھ سکتے ہیں, اس سے پہلے حکم نہیں تھا, بلکہ کسی خاص مقام پہ جا کے, جیسے چرچز تھے یا اس وقت کی آپ مساجد ہی لگا لیں, اب تو وہ چرچ بن گئے, یہ سینیگال ہو گئے, تو جہاں پہ اللہ تعالیٰ کے لیے مخصوص جگہ پہ جا کے عبادت کی جاتی تھی. لیکن حضور اکرم صلی اللہ علیہ وسلم نے, اللہ تعالیٰ قرآن فرمایا لا اقسم بہذا البلد وانت حل بہذا البلد, قسم ہے یا رسول اللہ مجھے اس شہر کی جس شہر کے اندر آپ نے قدم رنجا فرمایا. تو حضور کے اس دنیا میں آنے سے پوری زمین کو اللہ تعالیٰ نے پاک کر دیا. اچھا, ایک سوال ذہن میں آ رہا ہے کہ نارملی ہم جب بائک پہ سفر کر رہے ہوتے ہیں, یا اگر آپ بارش ہوئی ہوئی ہے پیدل بھی سفر کر رہے ہیں, تو کیچڑ کی کچھ جو ہے ڈراپس یا چھینٹیں آپ پر پڑ جاتی ہیں, اور آپ ایون کہ نماز پڑھنے بھی جا رہے ہیں اور وہ اتنی باریک ہوتی ہیں کہ آپ کو پتہ بھی نہیں لگ رہا ہوتا, اس کے حوالے سے کیا ہوگا؟ اگر وہ چھینٹوں کی تعداد کو ملا لیا جائے تو وہ اگر 1 درہم جتنی بنتی ہے تو پھر اس کو دھونا ضروری ہے. اگر چند چھینٹیں پڑ گئیں اور وہ اس کی مقدار اس سے کم بنتی ہے
تو پھر دھونے کی ضرورت نہیں ہے, آپ اس کے بغیر بھی نماز ادا کر سکتے ہیں. اور جو میں نے بات کی ہے کہ طہارت کو, تو اللہ تعالیٰ نے ایک جو امتیاز حضور اکرم صلی اللہ علیہ وسلم کو عطا فرمایا وہ یہ ہے کہ یہ جو مٹی ہے اس سے ہم تیمم بھی کر سکتے ہیں. اس سے پہلے صرف پانی کے علاوہ آپ طہارت کو حاصل نہیں کر سکتے تھے, لیکن اب اللہ تعالیٰ نے حضور اکرم صلی اللہ علیہ وسلم کی توفیل ہمیں جو ہے وہ طہارت کے لیے 2 سورسز دے دیے, ایک پانی اور ایک مٹی. اگر پانی موجود نہیں ہے تو آپ مٹی سے بھی جو ہے وہ تیمم کر سکتے ہیں. طہارت اور غسل ایک ہی اس میں آتا ہے. طہارت کا مطلب ہے, دیکھیں طہارت کا مطلب ہے آپ نے پاک ہونا ہے. اب پاک ہونے کے لیے ظاہر آپ کو جب ناپاکی, اگر آپ ایک حقیقی ناپاکی آ گئی ہے جیسے غسل جنابت وغیرہ ہوتا ہے, تو اس کے لیے یہ ہے کہ جو جب تک آپ غسل نہیں کریں گے اس وقت تک آپ پاک نہیں ہو سکتے. اور جو مٹی کا استعمال نہیں ہو سکتا جی اگر پانی موجود نہیں ہے. اچھا میں یہ پوچھنا چاہ رہا ہوں کہ اگر تیمم کرنا چاہ رہے ہیں, اب غسل کرنا چاہ رہے ہیں, پانی موجود نہیں ہے اور آپ نے کسی طرح مٹی ارینج کر لی, لیکن وہ اگر کوئی اس طرح کا ڈراپ یا آپ کے کسی جسم کے حصے پہ کوئی اس طرح کی چیز لگی, اس کو کیسے صاف کیا جائے گا؟ مٹی سے صاف کیا جائے گا. مٹی سے صاف کر دیا جائے گا, ٹھیک ہے, مطلب کہ آپ مٹی کے ساتھ اس کو صاف حصے کو رگڑ لیں گے. جیسے یہ جو استنجا کرنے کا طریقہ جو آقا علیہ السلام کا, اس میں مٹی کے ڈھیلے کا استعمال ہوتا تھا, تو وہ اسی سے آپ کو صاف کر لیں گے. یہ جو ڈائریکٹ جو استعمال ہے نا, بعض اوقات اب مسلم شاورز وغیرہ آگے ڈائریکٹ جو ہاتھ کا لگانا, یہ حضور کی سنت نہیں ہے. اچھا ہاں, یہ نجاست کو آپ نے صاف کرنا ہے تو مٹی کے ڈھیلے سے صاف کرنا ہے, ٹھیک ہے, تو اس کے بعد آپ اس کو استنجا پانی وغیرہ سے آپ کر سکتے ہیں. تو کہنے کا مقصد یہ ہے کہ اگر وہ حقیقی ناپاکی ہے تو پھر ظاہر ہے آپ اس کو غسل سے ختم فرمائیں گے. اور ویسے اگر آپ ویسے جیسے انسان واش روم میں بول و براز کرتا ہے تو اس سے صرف انسان کو وہ ناپاک حقیقی نہیں ہوتا, اس سے کے لیے ہے کہ آپ وضو کے ذریعے جو ہے وہ آپ طہارت حاصل کر سکتے ہیں. اب ہم اس کے اوپر بات کریں گے کہ غسل کے فرائض کیا ہیں اور وضو کے فرائض کیا ہیں. ہمارے ساتھ ایک ایجوکیشنسٹ بھی موجود ہیں اور ان سے پوچھتے ہیں کہ کیا ہمارے جو ایجوکیشن کا جو سسٹم موجود ہے اس میں ہمیں یہ طہارت, پاکی ناپاکی, غسل کے طریقے پڑھائے یا سمجھائے جا رہے ہیں؟ اللہم صلی وسلم علی سید العالمین والحمد للہ رب العالمین. بسم اللہ الرحمن الرحیم. سب سے پہلے تو میں لاہور رنگ کی اس ٹیم کو اور ان پیارے مہمانوں کو داد تحسین پیش کرنا چاہتا ہوں. بہت شکریہ. کہ اول روزے سے لے کر کے اب تک الحمدللہ, چاہے وہ طہارت اور نماز کا پہلے ٹاپک ایک بار گزر چکا ہمارے پروگرام میں, چاہے وہ شخصیات کے بارے میں امام حسن مجتبیٰ رضی اللہ تعالیٰ عنہ, ختیجۃ الکبریٰ کی ذات کی بات ہو, معاشرتی مسائل کی بات ہو, علماء کی ذمہ داریاں کیا ہیں اس بارے میں بات ہو, چاہیے کہ جتنے بھی ٹاپکس آپ نے انتخاب کیا جن کا اس افطار ٹرانسمیشن میں, وہ اپنی مثالات تھے. سر بہت شکریہ. اور جہاں تک نماز اور طہارت کا تعلق ہے, پہلے تو اہل فکر و دانش حضرات بیٹھے ہیں. نماز دین کا ستون, بے شک, محبوب ملائکہ, مومن کی معراج, اور حضور علیہ الصلاۃ والسلام کی آنکھوں کی ٹھنڈک. ہمیں ایک کالر نے جوائن کیا ہے, رضیہ ہے شیخو پورہ سے. جی السلام علیکم. وعلیکم السلام. جی بہن سوال کیجیے گا. جی سر ہاں میں آپ کو بتا رہا تھا. جی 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 ہیلو. جی جی آواز آ رہی ہے, آپ سوال کیجیے گا. لائن ہماری لائن کٹ گئی ہے. میرا خیال ہے کہ پریشان تھیں, لیکن بہرحال دوبارہ اگر کال آتی ہے تو ہم انشاءاللہ ان کو دوبارہ ٹرانسمیشن کا حصہ بنائیں گے. جی نماز کا تصور جو باقاعدہ ہے, پہلے بھی جتنے بھی انبیاء گزرے ہیں کسی نہ کسی صورت میں عبادت کا تصور موجود تھا, لیکن باقاعدہ نماز کا جو فرض ہوئی ہے وہ شب معراج کے موقع پہ آپ صلی اللہ علیہ وسلم کو یہ تحفہ آسمانی عطا فرمایا گیا. سبحان اللہ. اور اقبال نے کہا کہ یہ ایک سجدہ جسے تو گراں سمجھتا ہے, اللہ, 1000 سجدوں سے دیتا ہے آدمی کو نجات. بے شک. اب تصور اسلام میں دیکھیے کہ جیسے ہی ہم نماز کی نیت کرتے ہیں اور قبلہ رو ہو کر کے ہم ہاتھ اٹھاتے ہیں, یہ ہاتھ اٹھانے سے مراد یہ ہے کہ آپ نے اس رب کبریا کی بارگاہ میں جب ہاتھ اٹھائے ہیں تو اس سے مراد ہے باقی تمام چیزوں سے آپ نے ہاتھ اٹھا لی. عاشق صاحب ہیں جی لاہور سے. جی
आशिद अस्सलाम वालेकुम। राशिद हैं, राशिद साहब हैं हमारे साथ लाहौर से। जी अस्सलाम वालेकुम। जी वालेकुम सलाम। सर मैंने सवाल पूछना था। जी राशिद भाई सवाल पूछिएगा। सर ये कि मेरे कपड़े नापाक हैं, गलती से वो मशीन में धुल गए तो वो सारे कपड़े नापाक हो जाएंगे या फिर इसमें कुछ है बचत? अच्छा, ये कह रहे हैं कि मेरे नजासत से भरे हुए कपड़े थे जो कि गलती के साथ मशीन में धुल गए, उस मशीन में और भी कपड़े मौजूद थे। अब वो कह रहे हैं कि क्या वो कपड़ा धुल गया या वो जो बाकी कपड़े थे उनको भी नजासत लगी? बाकी के हवाले से पूछना चाह रहे थे। हालांकि मैंने भी ये सवाल करना था कि कपड़े की नापाकी कैसे दूर की जाती है। पहली बात तो ये मेरे भाई कि जब वो आपने मशीन में डाले उसके बाद अगर उनको पानी के साथ खंगाल लिया गया है अलग साफ़ सुथरे पानी के साथ, तो फिर वो पाक हो गए, सारे कपड़े ही पाक हो गए। और बाज़ औक़ात ऐसा भी है कि ऑटोमेटिक मशीन्स होती हैं उसके अंदर वो पानी जो है वो खुद कर लेते हैं, तो उसमें ज़रा कबाहत है क्योंकि उसमें मालूम नहीं कि वो पानी के जो है उसी पानी के अंदर उसको खुश्क कर लिया गया है, वो पानी उसके अंदर मौजूद है, ऑब्जॉर्ब हो गया है, तो फिर ज़ाहिर है कि वो नापाक है, तमाम नापाक हो जाएंगे। इसलिए बेहतर ये है कि जब आप उसको धोएं तो धोने के बाद अगर पानी में बहा दिया जाए तो। और वैसे नॉर्मली क्या हुक्म है कि जो ये नजासत वाले कपड़े हैं उनको कैसे धोया जाए? सवाल का जवाब ये है किबला कि जिस जगह के ऊपर नजाजत लगी है तो सारे कपड़े नापाक नहीं हुए। अच्छा, ये बाज़ अहबाब को शायद लगता है कि पूरा कपड़े ही नापाक हो गए उस जब तक आप नहीं बदलेंगे। जिस जगह पे नजाजत लगी है अगर आप उस जगह को धो लेंगे तो पूरा कपड़ा नापाक नहीं है। ठीक है, वो जगह नापाक है, अगर आप उसको धो लेंगे तो वो कपड़ा उसमें से निजासत निकल गई। ये कैसे पता लगेगा कि निजासत निकल चुकी है? सर कंफर्म हो जाएगा ना, उसको वॉश कर लिया, अगर पानी में बहा दिया तो हमने वो कंफर्म हो गया। बाकी मुझे लगता है जो गलीजा होती है उससे जाहिर होती है ना, ज़ाहिरन होती है, तो मालूम हो जाता है कि लगी हुई थी। आपने उसको धो लिया है तो साबुन से धो लिया, सर्फ से धो लिया, पानी से धो लिया, मट्टी से इसको रगड़ लिया है तो वो जगह साफ होगी तो ऑटोमेटिक आपका कंफर्ट भी होता है ना, आपको पता चल जाता है। इस हवाले से ये भी अहकामात हैं कि अगर वो खुश्क हो गया और आपने झाड़ लिया तो भी पाक हो जाएगा? जी ऐसा ठीक है। मेरा ख्याल है कि यहाँ पे हमें जो है ब्रेक की तरफ बढ़ना है। हम इंशाल्लाह प्रोफेसर साहब की तरफ दोबारा आते हैं और इनसे तफसीली गुफ्तगू करते हैं। उससे पहले मेरा ख्याल है कि यहाँ पे महफिल में नाते रसूल मकबूल के लिए मैं जो है दरख्वास्त करना चाहूँगा हाफिज़ अब्दुर्रहमान नक्शबंदी साहब से कि हमें जो है नाते रसूल मकबूल सुनाएं और हमारी महफिल में चार चांद लगाएं। जी बिस्मिल्लाह। जो सामने है मदीना तो देखता क्या है, जो सामने है मदीना तो देखता क्या है, यही है काबे का काबा तू सोचता क्या है, जो सामने है मदीना। मेरे हुजूर को खुद सा तू बोलने वाले, मेरे हुजूर को खुद सा तू बोलने वाले, तू उनकी ज़ात के बारे में जानता क्या है, यही है काबे का काबा तू सोचता क्या है। बरोज़े हश्र कहेगा खुदा ये बंदों से, बरोज़ हश्र कहेगा खुदा ये बंदों से, जो मुस्तफ़ा को न माने वो मानता क्या है, अरे यही है काबे का काबा तू सोचता क्या है। अली हमजा भाई शेर सुनिए। अगर नहीं है पसीना गुलों में आका का, अगर नहीं है पसीना गुलों में आका का, तो फिर बताओ कि
गुलशन में महकता क्या है, यही है काबे का काबा, तू सोचता क्या है। बहुत खूबसूरत नात। और जैसे कि ना अली हमजा ने एक सवाल किया था कि हम जो भी सिलेबस में पढ़ रहे होते हैं वहाँ पे चैप्टर ज़रूर होता है तहारत व पाकीज़गी के हवाले से, इसकी इम्पोर्टेंस नहीं समझाई जाती। लेकिन मुझे, अगर मैंने पढ़ाई की है, मेरी असातिज़ा ने, उन्होंने खुलकर कोई चीज़ें नहीं कभी मुझे बताई कि क्या तहारत का तरीका कार है, क्या सब चीज़ें हैं। वो एज टू एज, टाइम टू टाइम मुझे फ्रेंड से पता चली। ये बिल्कुल ऐसे ही है, ये बड़ा इंपॉर्टेंट टॉपिक है, इस पर आके बात करते हैं। मेरा ख्याल है कि यहाँ पे वक्त हुआ एक ब्रेक का, कहीं मत जाइएगा, स्टे विद अस। वेलकम बैक नाज़रीन, रमज़ान की इस खुसूसी लाइव नशरियात में आपको खुशामदीद कहते हैं। यहाँ पे वक्त हुआ है नाते रसूल मकबूल का, और मैं दरख्वास्त करूँगा अली रज़ा मुस्तफ़ाई अपनी खूबसूरत आवाज़ में नाते रसूल मकबूल पढ़ें और हमारी महफ़िल को रौनक बख्शें। जी बिस्मिल्लाह। बहुत शुक्रिया अली भाई। आज चूँकि 16 रमज़ानुल मुबारक है और मैं आपके प्लेटफॉर्म से ख़ैर तहसीन पेश करना चाहूँगा शहीद अमजद साबरी साहब को। आपकी आज सालाना वर्सी है और अल्लाह उनके दराजात में मज़ीद बुलंदी अता फरमाए। एक कलाम जो ज़ुबान ज़द आम है, उनका मंगता हूँ जो मंगता नहीं होने देते, उनका मंगता हूँ जो मंगता नहीं होने देते, ये हवाले मुझे रुसवा नहीं होने देते। मैं ये कहता हूँ कि ऐसा नहीं होने देना, आप कहते हैं अच्छा नहीं होने देते। मैं ये कहता हूँ कि ऐसा नहीं होने देना, आप कहते हैं अच्छा नहीं होने देते। आप रखते हैं हमेशा मेरे शेरों का भरम, आप रखते हैं हमेशा मेरे शेरों का भरम, कोई मिसरा भी वो फीका नहीं होने देते। और लफ्ज़ खामोश हैं नाकिस है तख़य्युल मेरा, लफ्ज़ खामोश हैं नाकिस है तख़य्युल मेरा, कैसे लिखूं कि वो क्या क्या नहीं होने देते। और मेरे मालिक मेरे सर से असर का सूरज, मेरे मालिक मेरे सर से असर का सूरज, ढल भी जाए तो अंधेरा नहीं होने देते। और पिसरे हैदर के फ़कीरों में खड़ा हूँ जब से, पिसरे हैदर के फ़कीरों में खड़ा हूँ जब से, मेरा खाली कभी कासा नहीं होने देते। और हुक्म करते हैं तो मिलते हैं ये मकते शाकिर, हुक्म करते हैं तो मिलते हैं ये मकते शाकिर, आप ना चाहें तो मतला नहीं होने देते। बस उनका मंगता हूँ जो मंगता नहीं होने देते, मंगता नहीं होने देते। और खराज तहसीन था अमजद साबरी साहब, अल्लाह ताला उनकी मग़फ़िरत फरमाए और जन्नतुल फ़िरदौस में आला मुक़ाम अता फरमाए। नशियात में आगे बढ़ते हैं और नीचे नंबर चल रहा है, आप लोगों की कॉल्स जो है वक्तन फ़वक्तन लेते रहेंगे क्योंकि नमाज और तहारत आज का टॉपिक है और इस पर बहुत से अहबाब के बहुत से सवालात होंगे। दरख्वास्त ये है कि बहुत से लोग जैसे ही कॉल में कनेक्ट होते हैं तो वो कन्फ्यूज़ हो जाते हैं, जैसे खातून आई वो कन्फ्यूज़ हो गई। सवाल भी अच्छा इंतखाब किया करें और उसका जो अल्फाज है उसका चुनाव भी अच्छा हो। आगे बढ़ते हैं, हमें ब्रेक में ज्वाइन किया है लाला जमशेद खान ने, और जो कि ऑनर है निसार चरसी तिक्का का। आपने लाहौर में, आप किसी भी शहर में चल जाएं आपको इसकी ब्रांचेस मिलती हैं। और लाला जी वेलकम टू द ट्रांसमिशन। और लाला जी अकेले नहीं आए, आपको पता है कि ये जो हमारे पख्तून भाई हैं इनकी जो रवायात हैं वो बड़ी मशहूर हैं। देखें लाला जी के आने से पहले जो है एक सालम बकरा जो है बतौर अफ्तारी यहाँ पे आ चुका हुआ है, और लाला जी से इस हवाले से जानते हैं कि ये तो बड़ा महंगा लग रहा है, ये कितने का है। और अगर पहले पूछते हैं चरसी क्यों है ना निसार के साथ, चरसी क्यों है? ये तो हमारा पेशावर से ब्रांड है, ठीक है। 1976 से जो हमारा दादा ने पेशावर में शुरू किया, माशाल्लाह, मतलब कि 50 साल होने वाले, 50 साल पेशावर में, पहले पेशावर में बहुत मशहूर हुआ और आप फिर जो पूरे दुनिया में अल्हम्दुलिल्लाह निसार चरसी तिक्का में जिधर आपने नाम लेना है, जो टिक्का है कढ़ाई है, अभी जो अल्हम्दुलिल्लाह। आप कितना अर्सा सिर्फ पेशावर में रहे और ये जो बाहर लाहौर में, इस्लामाबाद, कराची, ये कब आप फिर पहले? पेशावर में हम जब तक ये पंजाब से पूरे इलाके से हमारे पास आता था। ब्याह मेरा इरादा था 2018 में ग्राउंड लगा दिया, 2019 में जब मैंने शुरू किया उस वक्त कोरोना हो गया। उसके बाद मैंने 2 हाल बना दिया रेस्टोरेंट के। मैं कह लाहौरी बहुत मशहूर है खाने का, मैं कह चलो देखो क्या होगा। हाँ। पेशावर तो पठान लोग बहुत ज़्यादा खाना खाते, इस तरह मैं सुना था कि लाहौरी बहुत
अल्हम्दुलिल्लाह उसके बाद 2 हाल के बाद मैंने 2 हाल ऊपर और बना दिया, सामने पार्क है, वो पार्क भी ले लिया। मतलब सही सुना था लाहौर बिल्कुल, लाहौरियों ने मायूस तो नहीं किया? ना, अल्हम्दुलिल्लाह सबको पता भी है। 5 साल के अंदर मैं क्या 3 टीम मेरा तक के पेशावर गया कि हमसे लाहौर कंट्रोल नहीं हो रहा। बता रहे हैं कि पेशावर से 3 टाइम जो है लाहौर में काम टीम बदले चला गया, दूसरी टीम मैंने मंगवा। अच्छा, मुझे ये बताएं कि जो सालम बकरा लेके आए हैं, जो हम इंशाल्लाह इफ्तारी में बतौर इफ्तार इस्तेमाल भी करेंगे, नॉर्मली कॉन्सेप्ट है कि बकरा बहुत महंगा है, तो ये अगर मैं फैमिली के साथ, ये निसार चर्सी टिक्का मेरा ख्याल है कि जोहर टाउन में मौजूद है, अब मैं आता हूँ तो ये मुझे कितने में पड़ेगा? ये हमने ऑफर लगाया रमज़ान की खातिर सिर्फ 15,000 रुपए में। 15,000 में फैमिली आ जाए। ये तो मेरा ख्याल है कि 6, 7, 8 लोग खा सकते हैं। जेंट्स होगा 5 लोगों के लिए हम ऑफर दे इफ्तारी में, बहुत हर कोई खाना कुछ नहीं, ये मेरा ख्याल है कि 5 लोग 8, 9, 10 आराम से फैमिली हमारे पास जो आता है अल्हम्दुलिल्लाह रोजाना 30, 25, 3 साल मुसलसल हुआ हमने सालम बकरा शुरू किया और लाहौरियों ने रिकॉर्ड कायम किया पूरे दुनिया में। तरीकाकार भी बहुत मुनफरिद है बनाने के लिए। किसी और लाहौरियों ने जो रेस्टोरेंट में रेस्टोरेंटों को भी चैलेंज देता हूँ और कस्टमर को भी टेस्ट भी गारंटी के साथ, मजा नहीं है एक बकरा और मैं देता हूँ। अल्लाह अकबर। और इसको ये कितनी देर लगती है पकने में, बनाने में आपको? 3 घंटे स्टीम में पकते हैं, 3 घंटे हम इसमें मसाले में रखते हैं। ठीक है, 6-7 घंटे पहले। और मुझे थोड़ा सा बताएं, क्योंकि हम तो इस पर नशरियात कर रहे हैं तो इस तरह आना जाना नहीं हुआ बाहर, तो क्या सूरत हाल होती है? लाहौरिये निकलते हैं इफ्तार में? बहुत अल्हम्दुलिल्लाह। पहले रोज़े में थोड़ा रश कम था, उसके बाद मेरे इफ्तारी रोज़ाना अल्हम्दुलिल्लाह ये मैं 2-3 दफ़ा फेसबुक में लगा कि 5:30 बजे जिसने आना 5:30 बजे पहुंच, उसके बाद जो है वो मुश्किल हो जाता है बहुत। आप तो ये 1976 से चल रहे हैं, आप लाहौर में आए हैं और भी शिनवारी रेस्टोरेंट्स जो हैं वो मौजूद है, तो आपके जायके में और उनके जायके में क्या मेजर डिफरेंस रहता है? जितना शिनवारी है, जितना तिक्के वाला सारा सबको मैंने लाहौर पे लेकर आया, जो यार दोस्त है सबको पता है। निसार चर्सी टिक्का बिल्कुल ठीक बता रहे हैं कि ये वो था जो चर्सी का लफ्ज है, ये वो जो हमारा दाता था उस वक्त, ठीक है, 2 बातें। जो एक हमारा दादा था उस वक्त खुद चर्च पीता था, ठीक है, वही लोग सब कहते हैं वो बाबा चर्सी के पास जाए। और दूसरी बात, जो हमारे अंकल अबू ये सब लोग बोलते हैं कि हजरत अली रज़ी अल्लाह तआला अन्हु बोले कि गोश्त में ताकत है, अगर आप खालिस गोश्त खाना है तुम्हें बदन में ताकत आती है। मैंने लाहौर में 2009 से आना जाना करता था, इधर सारे इतना मसाला खाते, इतना मसाला खाता है उसमें बिल्कुल बंदे के। जब मैंने शुरू किया, हमारा जो अभी कढ़ाई भी है ना, मैंने किचन सारा सामने रख के देखे, इधर से अपनी मर्जी का गोश्त काटो, अपने सामने लगाओ। जो मेरे यार दोस्त आप लोग भी इंशाल्लाह आप लोगों को भी अपने किचन में बिठा दूंगा, आपको स्पेशल पेशावरी कहवा खिला दूंगा। और ये कि 1.25 घंटे 1 घंटे में हमारा खाना तैयार होता है। क्या बात है, मतलब कि मैं ये एक चीज़ जो है मैं बताना चाहता हूँ, क्योंकि मैं खुद भी निसार चर्सी टिक्का बहुत बार गया हूँ, बल्कि एक बार हमारी पूरी टीम ने, लाहौर रंग की जो पूरी टीम थी, इन्होंने कोई बाहर दावत की तो हम लोग निसार चर्सी टिक्का में बैठे, हम लोग कोई 25-50 लोग थे। जी। और मैं एक चीज़ बताता हूँ कि एक तो आपको वहाँ पे आज़ादी है कि आप खुद जाके बताएंगे कि मुझे ये हिस्से की कढ़ाई चाहिए, तो ये आपके सामने जो है मटन का वो हिस्सा उतार के आपके सामने कुकिंग करेंगे। बहुत से लोग हैं जिन्होंने हाफ कुक किया होता है, आपको नहीं पता कि क्या चीज़ खिला रहे हैं, किस तरह बनाई हुई है, कब से बनी हुई है, आपके सामने कुक होगा, फ्रेश कुक होगा, ऐसे ही बिल्कुल, और आपको इंतजार करना पड़ेगा। और वो बता रहे हैं कि रमज़ान में भी जो लोग अफ्तार में आते हैं, हमने बताया कि 5:30 से पहले जिनके ऑर्डर बुक हो जाएंगे उनको हम सर्व करेंगे, क्योंकि इसको बनने में ये पूरा एक प्रोसीजर है, वो फिर आपको पता है अफ्तार में हर शख्स जो है इंतजार कर रहा होता है। तो ये बड़ी अच्छी चीज़ है। और निसार चर्सी टिक्का का शुमार उन चंद ब्रांड्स में होता है जो कि लाहौर में और दीगर शहरों में जाके इन्होंने बाकायदा तौर पर। अच्छा, मुझे हमारे प्रोड्यूसर साहब ने बताया कि आपका कोई टन टनाटन भी है, वो क्या है? वो टंग टिक्का है। अच्छा, टकाटक हमारा लाहौरी, आपका टन है और टंग है। ओके, टंग पूरा इंग्लैंड पर जगह में जो हमारे पेशावर ब्रांच पे आता है हमारे अंकल के पास, वो सीख में लेता है। ये जो अगर आपको बकरे की मछली पीस ये नमक में रैप कर चने चर्बी नहीं खालिस सीख में लगाते हैं, थोड़ा सा नमक लगा के 1.25 घंटे में तैयार हो जाता है। अच्छा, मुझे बताएं कि आपकी और क्या क्या बेहतरीन चीज़ है, और हम आएंगे आपके पास। हमारे स्पेशल जो पेशावर चबल कबाब है और स्पेशल दुम्बा कढ़ाई है, रोश भी एक होता है, रोश है, चांपे है जो मुझे बहुत पसंद है। चांपे जो बंदा सीख में नमक के साथ बनाते, कोई मसाला नहीं, वो बहुत बंदे लाला जी भूख लग रही है। बंदा अगर मैं गारंटी दे रहा पूरा लाहौर को, मैंने पहले भी चैलेंज दिया सालम बकरे में, अल्हम्दुलिल्लाह लाहौरियों ने इतना सालम बकरा का जो मेरे ख्याल से कोई 80% लाहौरियों ने सालम बकरा अभी तक आ रहा है। अच्छा, इख्तिताम पे एक छोटा सा सवाल पूछना चाह रहा हूँ कि जैसे आप पेशावर से निकले और पाकिस्तान के मुख्तलिफ शहरों में गए, आप पाकिस्तान से निकल के मुख्तलिफ दुनिया भर में यानी कि मुख्तलिफ ममालिक में क्यों नहीं जाते, या आप इस हवाले से सोच रहे हैं? ऑलरेडी कुछ कंट्रीज वो दुनिया अभी तो इरादा तो नहीं, अभी इरादा है कराची में और लाहौर में इंशाल्लाह बड़ी ईद के बाद एक 25 कैनाल जगह काम शुरू है। बहुत शुक्रिया, लाला हमारे साथ मौजूद थे। मैंने और आगे से पहले एक सवाल रखा था, वो ये था कि जैसे आपने कहा ना कि चैप्टर में
हमारे सिलेबस में वो चीज़ें मौजूद तो होती हैं, लेकिन सिर्फ वो पढ़ाने की हद तक होती हैं, लेक्चर दिया और उस पर चले गए, बच्चों को खुलकर उन चीज़ों के बारे में समझाया और बताया नहीं जाता। फरमा रही है। मैं अपने हवाले से भी बता दूं कि हमारे यहाँ जो हमारी फैमिलीज़ हैं, हमारे वालिदैन हैं, वो शायद कहीं झिझक महसूस करते हैं, हालांकि शरअ में कोई शर्म नहीं होनी चाहिए। वो ये चीज़ें नहीं बताते कि आपने कौन से इजाफी बाल काटने हैं, किस तरह से गुस्ल करना है, तहारत क्या है और क्या मामलात हैं। हमने जैसे ये बता रही इकरा भी कि मैंने भी और मेरे बहुत से दोस्त साहब आपने भी ये चीज़ें दोस्त साहब आपसे सीखी, और जो दोस्त साहब आप बताएंगे वो ज़ाहिर सी बात है वो शरारतन कोई उसमें और मामलात और चीज़ों की तरफ इंसान जाएगा। आपको नहीं लगता कि हम पेरेंटिंग में कहीं ना कहीं कमी आ रही है कि हम खुद नहीं बता पा रहे अपने बेटे को या बेटी को कि क्या पाकी हासिल करने का तरीका, तहारत क्या है, गुस्ल क्या चीज़? क्योंकि गैजेट्स बच्चों को सारे यूज़ करने आते हैं, लेकिन पाक कैसे होना, तहारत कैसे करनी, वो नहीं पता। मैंने जैसे अपने इब्तिदाइये में कहा कि आपको अल्लाह ताला के जो अहकामात हैं उन पे अमल पैरा होना है। जैसे अल्लाह ताला ने हमारे ऊपर नमाज को फ़र्ज़ करार दिया है, ठीक है, इसी तरह आका अलैहि सल्लम का फरमान है कि जब 7 साल का बच्चा हो जाए तो उसको आप नमाज की तलकीन करो, जब वो 10 साल का हो जाए तो उसको मार कर भी आप नमाज पढ़ाएं। तो ये हुक्म पेरेंट्स को दिया जा रहा है। तो जो बच्चा तैयार हो रहा है उसने ज़ाहिर है उससे पहले वज़ू करना है, गुस्ल करना है। ये जब वो बालग हो जाएगा तो उसको मालूम है कि मैंने वज़ू सिखा देते हैं, वज़ू बच्चा देख के भी सीख लेता है। जी मैं बताता हूँ ना आपको, ये बहुत सारी, जिस तरह मैं उस तरफ इसी तरफ जा रहा हूँ कि वो जो चीज़ें हैं जिनका ताल्लुक इबादत के साथ है, जब तक आप पाक नहीं होंगे तो आप वो इबादत नहीं कर सकते। तो नमाज के साथ साथ जैसे बच्चा बड़ा हो तो ये पेरेंट्स की ज़िम्मेदारी है, असातिज़ा की ज़िम्मेदारी है कि वो उनको प्रॉपर गाइड करें। स्पेशली आप ऐसा करें कि वो जो स्पेशली जो मेल यानी बॉयज़ हैं, लड़के हैं, उनको चाहिए कि वो किसी अपना इमाम मस्जिद के पास उनको भेजा जाए, किसी उस्ताद के पास भेजा जाए, या स्कूल के अंदर उनकी काउंसलिंग की जाए, या घर के अंदर उनके साथ मामलात किए जाएँ। उकाड़ा से अमानत अली मौजूद हैं। जी अस्सलाम वालेकुम। जी वालेकुम सलाम। जी अमानत भाई सवाल कीजिएगा। सर ये पूछना है कपड़े के बारे में, किस तरह साफ होगा? कपड़ा किस तरह से साफ होगा? नजासत से भरा हुआ? हाँ जी, निजात से भरा हुआ। अच्छा, मेरा ख्याल है आपने भी लेट ज्वाइन किया, हमने इस हवाले से बात कर ली है, लेकिन फिर भी मैं बस इख्तिसार ये बताता हूँ मेरे भाई कि जहाँ जिस जगह पर निजात लगी हुई है उसको साफ़ करने का तरीका ये, अगर आपके पास पानी मौजूद है तो आप उसको पानी से धो लें। जो सर्फ वगैरह या कोई भी चीज़ है, कोई भी ये तमाम डिटर्जेंट जो है ये आप अपनी तसल्ली के लिए इस्तेमाल, वरना आप उतना हिस्सा भी धो लेंगे तो वो पाक हो जाएगा, निशान लगा भी रहेगा तब भी वो कपड़ा पाक हो जाएगा। आप एक बार पानी गुजार लें। अमानत साहब, अगर आपको तफसीली तौर पे नहीं भी जवाब मिला तो आप अली भाई गुजारना नहीं है, ये ज़हन में रखिए, पानी को बहाना नहीं है, पानी से उसको धोना है और निचोड़ना है। ठीक है, आप उसी पे आ जाए जो हम आपसे सवाल कर रहे थे। जी, कि वही बात के लोगों को बताया नहीं जाता, लोगों आपने कहा कि उस्ताज़ा को चाहिए इमाम मस्जिद के पास चले जाएं, इमाम मस्जिद के पास, लेकिन आपको नहीं लगता कि वालिद को खुद बता देना चाहिए? वालिद भी बता दें तो कोई हर्ज नहीं है। अच्छा, वालिद के साथ देखें ना, 2 किस्म का तरीका, वालिद और या वालिदा को 2 हवाले, एक तो जैसे कहते हैं ना, एक मिसाल दी जाती है कि जी देखिए शेर की नज़र खिलाइए सोने का निवाला। तो बात यह है कि आप अपने बच्चे के साथ इतना कन्वीनियंट हो कि आप उसके हर किस्म की बात शेयर कर सकें, बिल्कुल ऐसी है, ताकि वो दूसरे लोगों के पास जाके वो और तरह से शरारतन मिसगाइड हो जाए। उससे बेहतर नहीं है कि उसके घर के अंदर गाइडेंस। और ये भी होता है, अगर बड़ा भाई है तो बड़ा भाई उसको समझा दे, या वालिद नहीं बता सकता तो किसी और की ड्यूटी लगा दे, कोई चचा है या कोई कजन है, उसको कहे कि भाई जरा इसको गाइड कर दें। अच्छा, बड़ा जरूरी है कि जो खवातीन होती हैं इनके हवाले से, जैसे अभी मिस ने बात की कि बहुत सी चीजें जब वो प्यूबरिटी पे पहुंच जाती हैं तो एक खास अमल हो जाता है, जिसके बाद उसका भी कोई तरीका का स्पेशल होता है। पूछ रहा हूं कि जैसे मिस ने बड़ा अहम सवाल किया कि बच्चियां भी ये तमाम चीजें जो हैं वो सीख रही हैं अपने दोस्तों से। हज़रत आयशा रज़ियल्लाहु ताला अन्हा सबसे बड़ी फ़कीहा हैं औरतों में, और हुजूर ने फरमाया आयशा निस्फ़ुल इस्लाम, मेरी आयशा आधा इस्लाम है। तो ये इम्पोर्टेंट बात ये है कि सारी ख़वातीन उस वक्त की, तमाम सहाबियात या बाद में ताबीन औरतें जो थी, वो सब की सब जो हैं वो सईदा आयशा के पास जाके इन्हीं मसाइल को। अच्छा, मोहम्मद जुनेद हैं डेरा इस्माइल खान से, इनसे बात करते हैं। जी अस्सलाम वालेकुम। जी वालेकुम सलाम सर। जी जुनेद भाई सवाल कीजिएगा। सर सवाल हमारा ये है कि क्या ऑनलाइन निकाह हो सकता है सर? क्या ऑनलाइन निकाह हो सकता है? मतलब बंदा है जो पाकिस्तान में है और जिसके साथ निकाह हो रहा है वो फॉरेन कंट्री में बैठा है। खातून यहाँ पे पाकिस्तान में हो रही है। जी सर। खातून पाकिस्तान में और जिससे निकाह होने लगा है वो किसी दूसरे मुल्क में है? जी सर, फॉरेन में। और निकाह आप पूछ रहे हैं कि हो सकता है या नहीं हो सकता? डॉक्टर साहब वो पूछ रहे हैं कि हो सकता है। देखिए, निकाह की 3 शराइत हैं। एक है
حق مہر کا ہونا، ایجاب و قبول کا ہونا اور گواہوں کا ہونا، یہ 3 شرائط ہیں، اس کے بغیر نکاح نہیں ہے۔ جب یہ 3 چیزیں موجود ہیں، صرف اس میں آن لائن میں یہ مسئلہ ہے کہ جب آن لائن آپ بات کر رہے ہیں تو 2 گواہ جو اس طرف بیٹھے ہیں، دوسری طرف بیٹھے ہیں، وہ گواہی دیں گے کہ یہ وہی بندہ ہے، اچھا، اور اور جس طرح وہ ادھر بیٹھے ہیں دوسری طرف، دوسری سائڈ والے بھی گواہی دیں گے کہ ٹھیک کہہ رہے ہیں، کوئی اے آئی نہ ہو، کوئی فراڈ نہ ہو، دونوں 2 گواہ دیں کہ یہ فلاں بن فلاں ہے، وہ جو اس کے ساتھ بیٹھے ہیں وہ بھی گواہی دیں، اور ادھر والے بھی گواہی دیں کہ واقعی یہ وہی بندے بیٹھے ہوئے ہیں، یہ وہی بندہ بات کر رہا ہے۔ تو اس طرح دونوں طرف سے جب یہ گواہان کی موجودگی اور ان کا ایکسچینج ہوگا، ان کی موجودگی میں اور حق مہر کے ساتھ، کہ نبی کریم صلی اللہ علیہ وسلم کے دور میں یہ والی سہولت فون کال یا ویڈیو کال کی موجود نہیں تھی، تو کیا کوئی ایسی روایت ملتی ہے جہاں پہ ایک شخص کسی ایک علاقے میں ہو اور دوسرا کسی دوسرے علاقے میں ہو، اور کیسے مطلب کہ آپ کو پتا ہے کہ جو وکیل کا کانسیپٹ ہے، ایک تو وکیل پروفیشن والا نہیں، میں نکاح میں بتا رہا ہوں، وہ وکیل یہی ہوتا ہے نا، بعض اوقات عورت سے ملاقات نہیں ہوتی تو عورت کی جگہ پہ ایک وکیل ہوتا ہے، اور وہ وکیل نومینیٹ کرتا ہے کہ جی میں اس عورت سے مل کے آیا ہوں، اور 2 گواہ اس وکیل کے ہوتے ہیں، ٹھیک ہے کہ یہ باقی ٹھیک کہہ رہا ہے، یہی کنڈیشن ہے۔ اب اگر یہ آپ دیکھیں کہ آنکھ ہو جو پہاڑ ہو جو برابر ہے، تو جب آپ نے اس سے ملاقات نہیں کی تو آپ کو تو نہیں پتا کہ وہ بات سچ کہہ رہا ہے، وہ چاہے باہر بیٹھا ہو، ملک سے باہر بیٹھا ہو، وہ فون پہ بیٹھا ہو، ویڈیو لنک سے بیٹھا ہو، جب گواہی دے دیں گے کہ واقعی یہ بات درست ہے اور یہ وکیل ہے اور یہ وکیل کی وکالت بھی، آپ نے بتایا کہ 3 شرائط ہیں، وہ حق مہر ہے، ایجاب و قبول ہے۔ گواہوں کا ذرا فرق یہ ہے کہ گواہوں کے اندر دونوں طرف سے 2 سائڈز کی طرف سے تصدیق کے لیے، لیکن پھر بھی ایک چیز ہے کہ ناظرین آن لائن نکاح کے حوالے سے جو بعد میں خبریں آتی ہیں بڑی عجیب و غریب ہوتی ہیں، کیونکہ اس میں انشور کرنا بڑا مشکل ہوتا ہے، لیکن وہ بتا رہے ہیں کہ جائز ہے، لیکن اس میں یہ تمام احباب سے درخواست ہے، خاص طور پہ بہنوں بیٹیوں والے، کہ تحقیق پوری کر لیں کہ کس کے ساتھ کر رہے ہیں، کیونکہ بہت سے معاملات پہ ہم نے آن لائن اور فراڈ بعض اوقات یہ ہوتا ہے کہ فارم بھی جاتا ہے نا، نکاح فارم باہر بھیجا جاتا ہے، وہ پھر وہاں سے TCS کیا جاتا ہے، اور کچھ ایسی کنٹریز ہیں جس کے اندر ایمبیسی کے تھرو ہوتا ہے، تو پھر اس میں فراڈ والا جو معاملہ نا، ٹھیک ہے، لیکن انشور کر لیں، کوئی بھی جو والدین ہیں وہ اپنی بہن بیٹی کا بیاہ کرتے ہوئے انشور کر لیا کریں، کیونکہ میں نے دیکھا کہ بڑے مسائل ہیں پاکستان میں، خواتین کو بہت سے مسائل ہیں۔ اللہ تعالیٰ تمام بہنوں بیٹیوں کی بلکہ بیٹوں کی بھی جو ہے عزت اور ان کو اپنے حفظ و امان میں رکھے اور ان کے لیے آسانی والے معاملات پیدا فرمائے۔ پروفیسر صاحب کی طرف بڑھتے ہیں۔ پروفیسر صاحب آپ بات کر رہے تھے، اس میں کالرز آ گئے، کالر کیونکہ ایک شخص جس نے محبت کے لیے ٹائم نکالا پوچھنے کے لیے، تو میرا خیال ہے اس کو اکوموڈیٹ کرنا چاہیے۔ آپ جی بسم اللہ۔ جی میں وہیں سے کنٹینیو کروں گا کہ حضرت عائشہ صدیقہ رضی اللہ تعالیٰ عنہ سے روایت ہے کہ معراج کے موقع پہ آپ صلی اللہ علیہ وسلم پہ باقاعدہ نماز فرض کی گئی۔ امت علی حسن ہے کانپور سے، کال لے لیتے ہیں، کال کے بعد یہیں سے شروع کرتے ہیں۔ جی علی السلام علیکم۔ کٹ گئی ہے لائن، کٹ گئی ہے، ٹھیک ہے جی۔ اس سے پہلے 2 رکعت کا کنسیپٹ تھا، طلوع آفتاب سے پہلے اور غروب آفتاب سے پہلے 2 رکعت نماز ادا کر لی جاتی تھی۔ اس کے بعد نماز کی جزیات اور حیت وہ طے کی گئیں، اور روایات سے پتہ چلتا ہے کہ حضرت جبرائیل علیہ السلام نے آپ صلی اللہ علیہ وسلم کو 5 نمازیں ادا کرنا سکھایا۔ میں کہہ رہا تھا کہ جس وقت ہم ہاتھ اٹھاتے ہیں تو پھر ہم دنیا کی ہر چیز سے ہاتھ اٹھاتے ہیں۔ کیا بات ہے، بالکل ایسا، ریا بھی ختم، تکبر بھی ختم، حسد بھی ختم، بغض ختم، لالچ ختم، منافقت ختم، سب کچھ ختم۔ بالکل ایسے نماز عشق ہے، اور عشق میں ڈوب کر کے یہ پڑھی جائے، جیسے میں ایک موٹیویشنل اسپیکر ہوں اور 22 ایئرس سے میں ایجوکیشن سے ریلیٹڈ ہوں۔ ہزاروں کی تعداد میں طالب علموں کو ہم ان میں شوق پیدا کرنے کی کوشش کرتے ہیں، کیونکہ نماز ایک ایسی چیز ہے کہ اگر شوق تیرا اگر نہ ہو، میری نماز کا امام، میرا قیام بھی حجاب، میرا سجود بھی حجاب، کیا بات، اگر اس میں شوق شامل کر لیں گے۔ المیہ یہ آج کے دور کا کہ اگر بابا فرید الدین گنج شکر کی والدہ مصلی کے نیچے شکر رکھ کر کے انہیں نماز کے لیے موٹیویٹ کر سکتی ہیں، تو کیا آج کی والدہ اپنے بیٹے کے لیے چاکلیٹ مصلی کے نیچے رکھ کر کے اسے موٹیویٹ کیا نہیں بات ہے، کیا خوبصورت بات ہے۔ المیہ یہ ہے کہ ہم نے موٹیویشن چھوڑ دی ہے، ہم شاید مایوس ہو گئے ہیں یا دین سے دور ہوتے جا رہے ہیں۔ یہ تو شکر ہے کہ ایسی محافل کی وجہ سے لوگوں کو دین سیکھنے کا موقع مل رہا ہے۔ اور شعراء کو دیکھیں، ساغر صدیقی بھی تڑپ اٹھے، لوگوں نے کہا کچھ نہیں کرتے، انہوں نے کہا ایک سجدہ کریں عالم مدہوشی میں، لوگ کہتے ہیں کہ ساغر کو خدا یاد نہیں۔ کیا بات، تو نماز کا شوق بچوں میں پیدا کریں۔ بالکل ایسی ہے، اور اس کے لیے میرا خیال ہے ایک اور بڑی امپورٹنٹ چیز ہے، کیونکہ میں مدارس کے ساتھ بڑا عرصہ جو ہے تعلیم کے سلسلے میں آنا جانا رہا،
مجھے لگتا ہے کہ نماز کا ترجمہ بڑا ضروری ہے کہ آپ جو پڑھ رہے ہیں آپ کو پتہ ہو کہ میں کیا پڑھ رہا ہوں, کس کے سامنے کھڑا ہو کے پڑھ رہا سجدے ہوں, میں سر خود بخود جھکتا ہے تاکہ آپ سمجھیں کہ میں کس حالت میں ہوں اور کیا اللہ تعالیٰ سے کلام کر رہا ہوں. جب آپ کو پتہ ہوگا تو پھر آپ کی اس میں جو ہے دل بھی لگے گا, آپ اور کیفیت میں ہوں گے. میرا خیال ہے کہ یہاں پہ وقت ہوا ہے کہ ایک قوالی جو ہے نشریات میں شامل کر لیجئے. ہمارے ساتھ قوال برادران موجود ہیں اور درخواست آپ سے یہ ہے کہ اپنے خوبصورت انداز میں جو ہے قوالی سنائی جائے اور ہماری محفل میں 4 چاند لگائے جائیں. جی بسم اللہ. پیش کروں تجھ کو کیا چیز ہماری ہے, کیا پیش کروں تجھ کو کیا چیز ہماری ہے. یہ دل بھی تمہارا ہے, یہ جاں بھی تمہاری ہے, تنم فر سودا جا پارا, تنم فر سودا جا پارا, سے ہجران یا رسول اللہ, تنم فر سودا جا پارا, سے ہجرا یا رسول اللہ, تنم فر سودا جا